भाऊ अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कहिड़ा खुश आहियो? ठीक ठाक चङो भलो? ख़ुशि जोर मज़े में लॻो पियो आहियां। तव्हां ॿुधायो? वियो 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 अचो वियो। अॼु ॾाढो थकी पियो आहियां, परे खां आयो आहियां, ॾाढो थकी पियो आहियां। मूं चयो ॾिठां वञी हिते के उन ॾाढी लॻी आहे, पाणी वाणी पियां। मोरी खां अचां पियो, पंधु अचां पियो, तोखे ॾिठमि, मूं चयो भाऊ खे ॾिसां वञी पाणी पाणी पियारींदे जाओ। पाणी छा भाऊ, तव्हांखे लस्सी पियारींदुमि। हा बसि ॿी लस्सी खणी थो वन वन खणे अचो। वाह जी ॻाल्हि कई, दिलि ख़ुशि करे छॾी। अचे तव्हांजी लस्सी अची वई दादा। थोरा मूं ते करे छॾियो भाऊ। भाऊ लगाए मज़ो अचे। भाऊ ॾे ख़बर जी सॼे घर जी लस्सी मूंखे प्यारे छॾीने, घर वारा लस्सी कोन पींदा छा? भाऊ लस्सी असीं पीअंदा आहियूं, पर अॼु असांजी माटी में किरी पियो खूहो। सो लस्सी कंहिं पीती कोन, सो लस्सी सभु तोखे प्यारे छॾीसीं। मूं वॾो ज़ालिम आहीं, कुंवार लस्सी मूंखे प्यारे छॾी। भाऊ छा थियो? भाऊ हिन पंहिंजो जग उछलाए छॾियो। जग उछलाए? छो भाऊ तबी सही है? ठीक ठाक है? जग छो चले रे? अरे यार अवां तो वॾो मूंसां ज़ुल्म करे छॾियो। कुएं जी ख़राब थियल लस्सी मूंखे प्यारे, अञा चो त जग छो उछले? वो तो ठीक है, तो असां जग उछले ॾियो, हाणे असांजो कुत्तो खीर छा में पींदो?